चल भाई। भाई, थोड़ा आराम तै चाल ले, कड़े कोनी जांदी भाज के या। हद है भाई, छोरी गेल्या। यू तो फेर आप भी न्यू भाज्या होगा। जुत्ती काढ दे बेटा। न्यू बेरा धोक पूजा करेंगे, आगे आगे भाज रहे हैं। आराम तै बैठ जा। बैठ जा भाभी। सुख शांति राखिए म्हारे बालकां में। माँ, घणा टेम नहीं लगा दिया तने? भाई, क्या का तकाजा सै बता, काम तो काम के हिसाब तै होगा। तेरे हिसाब तै तो 1 मिनट में काम बण जाए। गर्मी लाग गई मने। हाँ, गर्मी लाग गई, धोक पूजा तो करनी है। ले, पहले ला ले धोक, पड़ जा मूंधा माता रानी आगे। ए मेरी मैया रानी, मेरे बहू बेटा की जोड़ी पार तारिए। शुक्र ठीक ठाक ब्याह निमट गया परमात्मा। ए मेरी मैया रानी, नौमा दिन मेरा पोता और दे दिए। क्यों, 10-20 रुपए तो लिया भाई। अरे मैं भूल आई, लाडू भी घरां भूल आई। ठीक करया, ये काम करिए माँ। तू तकाजा इतना कर रहा था। उनका सुख शांति राखी, माँ ने उलाहने देगी। माँ, माँ तो सुख शांति रखेगी, गलती म्हारी है, हमने मान ली। वो खेलण खालण वाला सिस्टम, वो हाँ, वाले नहीं। वो ले आया नहीं के रविंद्र? वो बींद भी ना आडा चाले सै। पाछा रह जा वो भी। अर अमीन का इतना तकाजा लाग रहा है, अक जणू 1 मिनट में सारा ब्याह निपटा दे। माँ, जब मेरा बस चले ना तो पांच माणस लेके जाऊंगा। ओहो, के बात, तू क्यों जाया करे किसे के बरात में गिटण ने फिर? तू तो सॉरी बोल दे ना। रोला करो हड़ा। ले दे दे इनते। चल उन्हां का ले। अर देख करड़े ना मारिए बहू का। बीच सी में हो ले, न्यून सी मड़े है। ये दे दे कि मैं करड़ी लाग जे तो। हाँ, और? ओहो। कोई ना, सारे बदले पूरे ले लेगी, चिंता ना कर तू। वो तो बोले ना। आराम तै मारिए। जा साले। नहीं तेरा मैं यो मारूंगी, मैं भी ले रही हूँ हाथ में। ले। इन्हें घेर ले खोआ पे। ये पकड़ लेगी। अड्डे चल रही है। ला दे बेटी, सोन सा कर ले सात बार। करड़ी ना मारिए भाई। तो दादू गीत भी गा रहा भाई। करड़ी। अरे, कही थी बेटा इसकी ताई तै, लिकड़ के ना आंदी, कोई खेत में चाल गई, बोला कोई बिटोड़िया भाई, उसने मार दिया जोर तै। छोरी, दे दूं? बस, छोरी। का पिलाण लाग रहा है। रविंद्र ने दे दे, रविंद्र भी कर लेगा। एक आधी सटवा दे जोर तै, सुधर जाएगा ये। जोर कितना ले आवां? ले खेल ले बेटा, करड़ी ना मारिए रविंद्र तू भी। हाँ। या तो समझदार सै, इतना बेवकूफ तू है। तेरी मानेगी आंदे साथ। भाभी, मार जोर तै। मार दो, इनकी मन की पूरी कर दो। बस। चल गया तेरे की साहिब। हाँ। ये एक काम करो, थम तो और खेल लो रे। या वो मेरे कलर मार दे मेरे। चंपा, तू भी खेल ले, शर्माओ ना बेटी, उड़ै तो मैं देखण नहीं गई यार, मैं भी देख लूंगी। माँ, तू भी किसी बात करे, तेरे आगे शर्म कोनी आओगी? के शर्म ना बता, आजकल का टाइम तने बेरा है। ये फोन पकड़ा, सीएम कोनी लाग रही तू। घरां में लिमा हो, जिब शर्म ना हो, तो एक बार मार दिए थोड़े इसका। और मार ले, क्या लागे। तारे तो घर का ही राज है। देख, देख, किस तरियां जोर तै मारे, जणू कोई मेरे लागदे कोनी। बस बतेरी खेल ली मैं तो। भाभी की बारी है। और तो फालतू मेरा हुआ सै दर्द। बस साली आ रही है, उसके लिए भी खेल लूं मैं। अमीन, तन्नू गेली खेल ले ना, साली गेल्या। मार तन्नू बेटा। किसी बात करे है तू? क्या हो गया? नेक पड़ा इसका तो, जीजा साली सही है। जोर जोर के मारिए। ए राम ने मेरा तो दूसरा छोरा ना दिया, ना मैं तो दोनों बाहण कट्ठी ब्याह ल्यांदी। साली तो ठीक है, करमटी सी है। हाँ। ओ। खाते ना मारू, पूरा ठीक है। तो ये तू हल्का में ले रहा है। हाँ, हाँ। न्यू, न्यू बेटी। अरे मैं मारूंगा तो मेरे। रुक जा, मैं तेरे बस की बात करूंगा, मैं आना पड़ेगा। लग गई। देख, छोरे, वो बालक सै। या बालक सै दिख। और तू भी खेल ले रविंद्र। मतलब मैं लूंगा। आराम से, आराम से मार तन्नू। तेरे का कदम का मिला। मेरे भाई का दर्द हो गया। अम्बा। इसका तो फटकार दे जी जब मेरे को दर्द नहीं होता जी। ओ। कोई बात ना। बस, बस, टूट गया। तन्नू, म्हारे छोरे बतेरे हैं, कोई बात ना। मधु गेल्या नहीं तो दूसरे घर में सही, आड़े ले आऊंगी तने भी मांग कन। माँ, होगी तो पूजा? हाँ, होगी बेटा, चलो। ठीक है। भाभी ने गर्मी लागे। गर्मी तो हो ही रही है बेटा। लाई टिंगरी, तेरा ये काम सै ना, संभाल के रख। ठीक है भाई, चलो। तने बोलण का मौका मिल रहा है। पकड़, चलो भाई। हे भगवान। हाँ, हाँ, हाँ। चंपा नहीं भूलेगी भाई अपना नेक जोग। माँ, भूलूं क्यों? यो मौका भी कदे कदे आवे। सही कहे बेटी, यो के भूलण का मौका है। हाँ भाई। भरया कोनी तेरा? ना। हैं? यो नेग तो मेरा बना है, बाहर रुकाई देर, भीतर बड़। अच्छा। और बेटी, दो चैन करवा रखी है, एक रविंद्र की, एक तेरी, पहले दो बनवा के धर रखी है। माँ, वा तो तन्ने बनवा रखी है। ठीक है, ए, भाई लेके देगा, मैं कोनी जाण देंदी। छोरी, मान जा। दे ले, 2100 रुपये दे। बस, मांग्या तो के मांग्या, 2100। दो भी ली रे। चैन तो बढ़ रही है, 2100 रुपये दे दे, घणे तो कोनी। हाँ तो ले लिए, उधार कर ले, बटुआ घर नै पड़्या मेरा। उधार कोनी चले इन कामां में। देख, मजाक ना करता, बटुआ घर नै पड़्या। काम आ, डट जा। ए, भाभी ने लगन हो रही है भीतर में। भाभी, तू चली जा। ले, यो है हमारा चोखा। ले। ले ले बेटी, खा ली तो गर्मी हो रही है। कंजूसी, जमा कंजूस है तो। चलो, दिखानी है। लेवांगे, उधार दिए हैं। न्यू बता। देख ले माँ। फौजी सै, और तो के सारा दिन दे देंगे। आजा। चंपा, हाँ। तेरी ताई ने और तेरी काकी ने और दूसरी नी बूढ़ी दादी ने लिया, कांगणा खिलवा लेंगे बेटी। माँ। और तेरी भाभी ने बुला ले ये। मन्ने इतना टाइम कोन्या, दो दिन छुट्टी आ रही है, बैंक में भी जाना है। के कह रहा है अमीन तू? भाई किसी बात करे है, सुन सामने सारे होवेगे, चाल पड़या। अमीन, ये रीति रिवाज हो हैं, पूरे करने पड़ेंगे। इस छोरे के पांव तले बयान क्या रहा बोल, हैं? 5-7 दिन की तो छुट्टी लेकर ना आया था। चल माँ, बेटी। चल भीतर मनावांगे उसने, काम तो सारे करने हैं। चल। यो अमीन भी कति बालक रह गया। भाई। ओरे, अरे, इधर आ ले, मन्ने जाण दे, बैंक में जाना है। बेटा, बात सुन, 5 मिनट का काम सा है। फिर देख ले उसने। भाई, तेरे हो रहे हैं। ये सुन शास्त्र हो है। देख, दूसरा काम पहले करण का तो बोला बाद में हो जाएगा। किसे तो मिलन का, के काम का 2 मिनट पाछे भी हो जाए। तो तुम्हारा दिमाग खराब कर दिया। किसका मैसेज आ गया रे? ये भी चिकन कौन थे? के बात है? प्यार मेरे गेली अर ब्याह किसी और गेली, ये आच्छी बात तो कोनी तेरी। अर तू के सोचे है, घर बसा लूंगी मैं? घर कोनी बसाण दी तेरा। इतना बड़ा धोखा, अर वो भी मेरे गेल्या। एक मिनट रुक, मेरे लिए फोन पे घेर ले एक बारी। ये इसने मार दे डिलीट। तेरा क्या लग गई बे? बेटी, तेरी भाभी ने दे दिया दूध? दे दिया माँ। थोड़ा मोटा खुआ भी दिया कुछ? खुआ दिया, तू चिंता क्यों कर रही है? मेरी इज्जत देख, सुख शांति ब्याह निमट गया, ना तो कोई किसी ने दारू दूरू पी, सही तरिया हो गया काम सारा। ए बेबे, मन्ने तो ना बाबा का रोट बोल रखा था, मैं सूत्र डाल ते निमट जा, पहले तू ब्याही गई भाई, हम तो निश्चिंत हो गए बेटी, गंगा जी से नहाए गए, अपना सवा मणी का रोट लाऊंगी मैं तो। माँ, लोगां का ब्याह में इतनी लड़ाई होवे, अपने तो नहीं कोई बराती ना लड़या, सुख शांति गए, सुख शांति आ गए। और भाभी देख कितनी सुथरी आई है, सोया उंटाल, मैं तो कहूँ किसी की नजर ना लागे। आए तनु बेटी, थारा भी ठीक ठाक निमट गया था? ठीक तो के निमट गया मौसी, तने बेरा है ना, म्हारा माँ ना भाई, बाबू एकला रह गया, चक्कर खा के पड़ गया बेचारा। अच्छा है। रहा ना जाता बाबू पे एकला। कोई बात बेटी। एकला पड़ गया ना। कोई बात नहीं, तू री करना है, संभाल राखी तेरे बाबू की, ठीक है नी? माँ। ये बेटी तो होए पराई है, कितने दिन रखेगा? एक बात बता, यो भाई न्यू किस तरह हो गया उखड़या उखड़या? मेरे खुद नहीं समझ में आ रही चंपा। मन्ने न्यू कही थी, मखा घणी नहीं, महीने की नहीं मिला तो 15-20 दिन की छुट्टी लेके आइए। इसने कम के पांच बजे नहीं किया, के बात होगी ना तो बतांदा। न्यू के 2 दिन में जाऊंगा मैं, अर ना ये आग खेल्या कांगन डोरा आला वो सिस्टम सा एक रचन सा। वो इसका दोस्त नहीं था के सोनू, वो कल बरात में तो रह गया, कदे उसके गेली तो उकड़ तुकड़ ना हुई हो इसकी। ना माँ, किसी बराती के लिए कोई लड़ाई कोनी हुई, कोई बात तो और पाओगी। वो कल मैं मासा ने पानी प्याण जा रही थी ना, और वो भी जा रहा था, मैं कह रही, तू ना गया बरात में? बोला, ताई बाद में बताऊंगा या बात। बोला, मेरी तबीयत सी ढीली हो रही थी। ले, जा आ बैंक में से तावळा। माँ हो रे के इसका, बोलना भी कोनी हो। आन दे इसने। ज्यादा नेक मांग लिया के मन्ने भाई, उल्टा दे दूंगी तेरे रुपये। ना बेटी, सो सो बोल, न्यू क्यों बोल रहा है? उल्टा माँ दे देगी, तेरा नेक सै मांगण का, कुछ भी मांग सके छोरी। मन्ने न्यू लागे खिझ गया, मन्ने कोनी चाहिए ऐसा धन। ना, इसी कोई बात ना है। बोले भी कोनी। हमने बोल बतला के करया, हमने कौन सा एकल्या ने करी, इन्ने कही थी, हैं? अक बेबे की भी चैन और जीजा की भी, दोनों की चैन एक सरी बनवा दिए। फिर मुंह क्यों सुजा रहे हो? अक ब्याह रोज रोज ना होंदे। बेरा नी के पांगा तळा आ गया, चौराहे में पैर आ गया इसका, मन्ने लागे। राजी कोनी के जीजा? ना, ना, ना बेटी, इसी कोई बात कोनी, तन्नू, ये हमारी आपस की बात है। फिर भी जब तो उखड़े उखड़े हांडे है। ए बेटी, कुछ तो गर्मी हो रही है। देख, तन्ने बेरा का दिमाग हो रहा है इसका। ब्याह का काम था, लेणा देणा, कितने काम हो जाए, परेशान हो रहा है कल्ला। और काम याद आ गया होगा इब। चंपा, कदे तेरे मामा की तो काली ना मान गया, उसकी भी छुट्टी कोनी थी। वो सांझ ने चल्या गया, न्यू तो बरात आगी, बहू ने ली आए घरां, और न्यू बोल्या, बेबे, मन्ने तड़कै ड्यूटी पे जाणा है। माँ, कोई भी बात हो, न्यू तो कह दे, मन्ने इस बात की परेशानी है। यू कह तो रहा था सांझ ने, मामा तड़कै जाइयो, मामा तड़कै जाइयो, उन्ने बोल्या, भाई, मेरी छुट्टी कोन्या। बिना बोले कोई बात का बेरा पटेगा, मैं पूछूं। बेरा नी के हो रहा है इसके। बेटी। बेरा ना ऐसा क्या हो गया? हम तो इनते ऐसा किमे कहा भी कोनी, फिर भी क्यों बात ना करते मेरे ते? जी, के बात होगी? क्यों नाराज हो मेरे ते? किमे बात कोन्या। और मेरी बात सुन, तेरा मेरा आज तक कोई रिश्ता कोन्या, समझ गई? बस। मेरी बात तो सुनो, किमे बात भी हुई होगी। भगवान, हे भगवान, एक दिन ब्याह नै होया है, कांगणा लग खुल्या कोनी है। अर यो मेरी गेल के हो गया? मन्ने तो इनते किमे कही भी कोनी। पहला तन्ने मेरी माँ ठा ली, अर इब ये दिन दिखावे मेरे ती। मन्ने के बिगाड़ दिया किसे का? मेरे गैल ऐसा क्यों हो रहा है? उठ जाएगा, हम आ गया है सूरज के कान। अमीन, के बात है? के है यो? ड्यूटी पे जाऊँ हूँ, के है यो? जी, थोड़ी देर छुट्टी पूरी होगी। मेरी होगी माँ छुट्टी पूरी। दो दिन तो रह रहे, तू अपने मुंह तै कहा था। बात के है बेटा, मन्ने बात बता। माँ, किमे बात कोन्या, वा थारी बहू सै, थाम रखो उसने। किसी बात का है अमीन? मेरी तो सै बहू, तेरी भी तो बहू सै जिसने तू ब्याह के ल्याया है। अगली के रखे के सपने सोच के ना आई है, देख के ना आई है, और तू भी उसते नाराज होकर न जाण लाग रहा है। उसने कुछ कह दी के तेरे तै? मन्ने बता दी ने, उसका मेरा कोई रिश्ता ना है, बस। पागल, इसी बात ना कह्या करते अमीन। अमीन, देख, के हो गया? इसने ना न्यू बताई, अक इसके बाबू ने कुछ कह दिया, अक बहू गेल्या कोई बात होगी। देख, हंसी खुशी का माहौल था, के बना दिया छोरे ने। भाभी, के बात, जी कोन लाग्या? देख, मन्ने बेरा है, तन्ने घर की याद आवे, फिर देख, उरे रहना है तन्ने, जी तो लाना पड़ेगा। दीदी, मन्ने तो उनते किमे कही भी कोनी, बेरा ना मेरे ते क्यों नाराज है और वर्दी पहर के चले गए। चले गए? हाँ, बैग पैक करया और गए। मन्ने तो बेरा ही कोनी, कद मैं घर चले गया। इब्बे तो दो दिन की छुट्टी रह रही थी। हाँ, नुए बतावें थे, फिर पहले ही चले गए। बेरा ना किसने के कह दी, कुछ बताते भी तो कोनी। मन्ने तो पूछण की बतेरी कोशिश करी। भाभी, कोई चिंता ना करे, बता देगा। मधु, तेरे ते कुछ कही है बेटी अमीन ने, बता के गया कुछ? ना माँ, मेरे ते तो कुछ भी ना कही, और ना मन्ने उनते कुछ कही। हाँ, उनने मेरा फोन जरूर देख्या था, मतलब फोन लेके गए थे वो मेरा। फोन? फोन में तो कुछ गड़बड़ ना हुई है? ना, फोन चेक कर लो आप, ऐसा तो कुछ कोनी इसमें। फिर वो एकदम तो बाहर गया, जिब तो न्यू कह था मैं बैंक में जाऊँ हूँ, मन्ने हिसाब किताब करना है, और मेरे ते भी न्यू कह था दो तीन दिन तो रहूंगा माँ, और एकदम तो उड़ै तै आया वर्दी पा री, मेरी भी नहीं सुनी, भाज गया एकदम। मेरे खुद नहीं समझ में आ रही। के बेरा माँ, मेरे ते भी ढंग ते बात ना करी। ऐसा तो ना होना चाहिए बेबे। गुस्सा में बोल के चले गए। माँ, कदी किसी ने किमे कह तो नहीं दिया है? कुछ बतावे तो है, कदे उसके पेट में बात पचा करे, सारी बता दिया करे। उसके कदे पेट में बात पची है? एक भी बात कोनी लुकांदा, कुछ बात होंदी ना, तो सब तै पहले मेरे तै बतावै कि माँ या बात सै। अर बेटी तू ना टेंशन ना ले, मैं तेरे बाबू नै पूछ के आऊँ चंपा, उसतै कुछ बताया हो तो। मैं बैठक में जाऊँ तेरे बाबू धोरै, उसनै बूझूँ, कदे उसनै तो नहीं कुछ कह दी इसतै। माँ, कौन के कहवै था? मेरे तो कुछ नहीं समझ में आ रही बेटी। भाभी, के खाओगी? के बना के ले आऊं तेरे खातर? मैं ना बनाना। देख, तू न्यू उदास ना होवे, मन्नै बेरा है, तन्नै भूख लाग रही होगी, कितनी देर होगी तू चुपचाप बैठी है। चल बाहर। चुपचाप तो मैं न्यू बैठी हूँ, वे नाराज होकर चले गए और ना कुछ बात बताई, मन्नै तो कुछ भी ना कही। भाभी, कह्या तो हमनै भी कुछ कोनी, फिर जिसा तन्नै बेरा है, उसा मन्नै बेरा है। के कह सकूं मैं? बात करूंगी भाई गेल, बतावैगा तो किमे। ठीक है, दूध ले आऊं मैं तेरे खातर, रोवै ना तू। देख, क्यूकर घोड़े बेच के सोण लाग रहा है, सुणै है के? सुणै है? क्या हो गया? आधी रात हो रही है, खड़े हो एक बार। अरे, ये किमें होया भी तो होगा, ये बात लागी थी, ये बैठा देगी। अमीन कुछ बता के गया के तेरे तै? अमीन? मैं तो किमे कोनी कह गया, कड़ै गया? वो तो ड्यूटी पे जा लिया। ड्यूटी पे जा लिया? ये 2-3 दिन की छुट्टी थी उसकी। फिर वो आएगा, मैं तेरे तै पूछूं, मैं तेरे तै कुछ बात होई हो, कुछ बताई हो, म्हारे तै तो कुछ नहीं बताई। बाहर गया था और बाहर तै आया सीधा और ठाए अपना बैग और कपड़े बदले और चला गया। मैं तो आड़ै सुत्या पड़्या सूं, इसी के बात होगी? तन्नै तो किमे नहीं कह दी उसतै? मन्नै तो कुछ ना कही स्याणे, मैं न्यू तो तेरे तै पूछण आई हूँ, मखा तेरे तै कुछ बात होई हो। मैं तो मिल के ना गया, इसी के बात होई है? मेरे तो खुद नहीं समझ में आ रही। ब्याह दिया, थ्या दिया, बहू आ गई। बहू तो बूझूं थी, माँ बेटी न्यू बोली, मेरे तो मुंह तै ना बोल्या माँ। न्यू तो नहीं करना चाहिए था छोरे नै, चाला कर दिया। तो फिर चाला तो कर दिया, फिर पूछ तो ले तू उसतै। बताई तो कोनी, भाज गया। मैं तो हाथ पकड़ूं थी, भाज गया, न्यू बोल्या, मेरा हाथ छोड़ दे, मन्नै साइड दे, जाणा है बस। बेरा तो उसका फोन आ गया उड़ै तै, ये भी नहीं बताया, अभी फोन फान आया है। तो फोन आया उसका तो फिर वो तो बता के जा, अगर गेलड़ी बात फोन आ गया था जी, बता के गया, बोले, बाबू फोन आ गया, फौज में जाऊं हूँ। माँ, फौज में जाना जरूरी है भाई, देश की रक्षा करनी सै। हाँ जी की नौकरी, ना जी घर भाई। आज तो दिमाग खड़्या खड़्या हो रहा हो, मेरे तो समझ में नहीं आती क्यूकर पार पड़ेगी या। बिरानी बेटी नै घर में तै लियाए ब्याह करना, और जब ये न्यू रहेगा तो क्यूकर काम चलेगा, के अगले सोचेंगे, हैं? वो तो बेचारा पहले राम का मारा है इसका बाप तो। हाँ, या तो सही, बिन भाइयां की बाण सी है, बता के करै। तन्नै न्यू कहती, अगर चक्कर खा के घसी आगी थी, मेरे बापू नै तो मेरी बेबे विदा करी थी। तब के करै तो? अरे, ये ऊपर से मेरा लागेगा, हैं? अब या कहानी बन रही है, छोरा भी चला गया, तो न्यू बता के सोचेगा अगला। तो मधु तै कह दिए, फोन नहीं करा कर, कदे बाबू आके बता दे, चिंता हो जाएगी बाबू नै। ठीक है, किमे की बात तो सही जी, बे छोरा गया है ना, तो न्यू आज तक ये बात कदे हुई है कोन्या। एक भी बात कदे मेरे तै ना लुकोई, हैं, एक आधी तेरे तै टाल कर देता, रविंद्र। क्या हो गया? नमस्कार बेटा। जोर जोर तै बोलना है। आड़ै आ जा बेटा, पानी दम के बैठा। के करां बेटा, न्यू कह सै, वो अमीन गया ड्यूटी पे झोला ठा के ना। रविंद्र। के बात होगी? तेरे तै कुछ कह के गया है? ना, मेरे गेल था जी तो हंसा सुथा कती, और ना उसने ते बताई। तेरे तै भी नहीं मिल के गया? हैं, हैं। ड्यूटी पर गया हो तो आज। तो ड्यूटी की छुट्टी बतावै था मेरे ते बेबे, और ये तो नया नया ब्याह है। या तो हमनै चिंता है, माँ, ये बहू तो बता, आई सै बता आज, और फिर ऊपर चले जाएगा। तो 2 दिन पूरे कोनी होए सारे बहू नै। कोई मैं बात बताई हो थारे ताईं एकदम से? कुछ बात नहीं बताई बेटा, मेरा तो कुछ दिल घबरा रहा है। अक होया तो होया के? भाई। जब भी अमीन गया सै, मेरे तै मिल के जाया करै हर बार। आप तक हो तो मेरे ते बता के जावै, जावै तो। और आज तो मेरे ते ना मिल के गया, बीच में बताई, मैं तो बोले, न्यू कहानी होगी। मैं तो बुहारी काढूं थी, मेरे तै कौन सा बतावै था। मैं तो दुगर उठी तो एकदम मन्नै भाजदा दिख्या थी, पकड़्या। न्यू बोला, छोड़ दे, मन्नै जाण दे। बेटा, आप इस बात का बेरा पाड़ो, आप आगे बता दे तो दिखा। मैं एक बार फोन मिला। म्हारा घर देख, ना बताई देख, कोई इसी बात हो सके है। और किमे बात बता के जा, जिब ए सुलझेड़ा हो, जिब ए समाधान हो। न्यू नहीं, अब भाई बहू बिना दिखा। स्विच ऑफ तो ना करया करता है कदे। ये तो बंद कर लिया। दोबारा मिलाऊं। जिस वोडाफोन नंबर को कॉल किया है, वो फिलहाल स्विच्ड ऑफ यानी बंद। जदी भी बंद है। बंद कर रखा जी, या बात तो कोनी, इसका फोन तो कदे बंद ना होया करे। इसी के बात हो सकता है? किसे तै भी तो कुछ कोनी बताई। ओहो, कदे न्यू बन गई हो, इब रात तक बाद लड़ाई चल रही है, और उसको उधर अचानक फोन आ गया हो, भाई ड्यूटी पे आणा पड़ेगा। बेटा, या बात ले ठीक सै, जाणा पड़ा, ड्यूटी करणी पड़ेगी। हाँ। फिर कम तै कम माँ बाप आगे बता तो जा। आपने तो पता है जी, उसमें देशभक्ति कितनी भरी सै। देश खातर वो पूरी दुनिया नै छोड़ सकै है, चाहे माँ बाप हो, चाहे घरआली हो, चाहे अपने कितने हो प्यारे सगे। बेटा। उसने परवाह ना है, वो देशभगत आदमी सै। और फौजी सा होना चाहिए, मैं तो कहूँ। और फौजी चाहिए, माँ हम के नाटां थे उसने जाण तै। चल्या जांदा फिर न्यू तो कह सका था, अक माँ मैं बुला लिया। इब हमने और ज्यादा सोच होगी। तो बटालियन आ गई होगी गाड़ी गुड्डी आड़ा उसकी, और उनने सोचो कि क्यों हालत चिंता कराई, क्यों तावन बेरा है, आतंकवादी हमले हो जी, कुछ फौजी शहीद भी हो जाओ हैं, तो कदे भाई माँ बाप चिंता करें भाई, कदे किमें हो जाए इसका, जितना बताई होगी। तड़के खाली पेट माथा धोकणी थी, के डॉक्टर हो गए थे, मखा ले आके कुछ खवाऊंगी प्याऊंगी, पाणी तक नहीं पी रहा गार्डन जोगा। वो तो जी बाहर गया होगा तो खा पी लिया होगा किमें, इसी माड़ी बात ना करो तम। तो चिंता तो हो जा है। न्यू कर रविंद्र, गर्मी हो रही है, तू भी नहा ले, नहा के बेटा रोटी खा ले, कदे तेरे भी गर्मी से जा। कोई नहीं जी। वो मेरे ख्याल तो फोन चार्ज कोनी उसका, कब बैटरी डाउन हो रही होगी। डाउन तो हम होगे। हमें चिंता ना करो। ये बता जा तो सिड़क हो जा कालजे में। तो बता तो दी था तई, ये वजह पाओ उसके जान के एकदम तै। इसी कोई बात ना, हाँ। जा तू नहा ले बेटा, घणी गर्मी हो रही है, खा ले कुछ, तू भी तड़के का खाली पेट सै। कोई ना जी, वो तो काम कुम थोड़ा रहा था, वो निपटा जाए, फिर खा लेंगे। आपने भी कोई ना खाया होगा, हमने तो खा लिया, बस खुआ दे मत तो। ये किसी भावों के छोरा है गया। हाँ, देखो, इस बात पर चिंता ना करो ज्यादा, कोई बात नहीं, मैं दोबारा फिर फोन मिला दूंगा, बात उन्हें जाते बता दूंगा, जो भी बात होगी। ठीक है बेटा, मिलाता क्योंकि वो तो ड्यूटी पर आ गया ना, उस टाइम भी ड्यूटी पर चला आया, पहले मैं तेरे को फोन जरूर कराया करा, जी मैं ड्यूटी पर चढ़ने लग रहा हूँ। फिर आज तो यह दिक्कत पाओगे, उसका फोन स्विच ऑफ, कभी रेंज ना होगी, वो कारण उसका। समझ में नहीं आती बेटा म्हारा तो, अक बात के है, जब किसी बात का हमें बेरा नहीं, हम के कह सकते हैं? इतना बावला ना सै वो, चिंता ना करो माँ जी आप, वो किमें सोच समझ के गया होगा, गया है तो। बावला वो कोनी, बावले तो ना हम बना दिए। तो ये माड़ा मन क्यों कर रहा है? और उस बहू ने समझा, प्यार तै बोल उसका। माड़ा मन नहीं करूं। हाँ, ठीक है। मैं तो गाड़ी में तो तारी थी, अर इब उसने इसा हाल में छोड़ के चला गया। आप भी इसा हालत में सा, फिर बहुत दूर जाके ना थोड़ा, हाँ, मैं खुआ पिया उसने की बात कोन्या। जा। रेंज कोनी जी, जिते फोन बंद आओ बार बार। बेटा, फोन आओ तो बताइए, देख कि नहीं। हाँ, कोई बात नहीं, बता दूंगा। मैं। आप भी देखो, रात ज्यादा हो गई है, सो जाओ, ठीक है? मैं आ जाऊँ। के करां, के कोनी? हाँ? एक बात तो बताओ थी बहू, न्यू कहती जी बाहर गया ना। मन्ने बेरा था, या मधु किमे न किमे कबाड़ा जरूर करवाओगी, करवा दिया होगा। के बेरा किसका फोन आ गया। बाबू तो नाटी थी, ना फोन दुआवे, ना कॉलेज में भेजे थी, फिर भी भेज दी। के बेरा जीजा ने के सुनी है, के नी। मन्ने तो नू लागत नू, याड़े तेरी बेइज्जती होगी, तन्ने चला जाना चाहिए याड़े ते। कॉलेज में भी इसी ए थी, याड़े भी। बहन के करके मानेगी। देख, लत्ते काढ़ काढ़ के न्यू गेर दिए। न्यू नहीं धोण के न्यारे गेर दो। हाँ बेटी, आ जा। जाऊँ मैं तो। कित जा है? घर आए। इसी तोड़ी? और मौसी, बाबू एकला है घरा। कोई बात ना बेटी, कल न तू ब्याही जागी, बाबू न तो फिर भी एकला रहंदा, 5-7 दिन रह, तेरी बेबे का भी जी लाग रहा, अर म्हारा भी जी लाग रहा तेरे गेल्या। फिर भी मौसी, जितने दिन है उतने दिन तो करे देवा सेवा पानी, के बेरा किमे खाया है ना खाया। फोन फान पर ना बात हुई? ना, ना, फोन पर ना हुई है। मैं तो नू सोच रही थी, माँ तन्नू आ रही है, म्हारा भी जी हा लाग रहा है, अर मखा दोनों बाहणा ने फिर कट्ठी छोड़ आऊं है। थारा तो जी लाग रहा मौसी, बाबू मेरा भी एकला है ना, एकला के जी उसका भी लगेगा। यह बात तो तू ठीक कहे बेटी, एकला आदमी का के वो कहे, ना खाण ना जी करे, ना पीण ना जी करे, हूँ सोच में रह रहेगा। और तो माणस दिखे भी हांडदे फिरदे। और फिर आज तो डटेगी, आज मैं जाकर ना चंपा के भी सूट ले आऊंगी और एक आधा तेरा भी ले आऊंगी, सिमवा दूंगी, पहर के जाइए। सूट ना रहण दे मौसी, सूट साट ना चाहिए मन्ने। बेटी, तन्ने तो कोनी चाहिए, म्हारा तो हक पड़ा सै, मेरी भी तो तू बेटी ए सै। देख मौसी, भाई होंदा तो उसकी बंधी तीळ तागे, इब मेरा के बंधेगा? बेटी, बार बार न्यू बता, भाई ना दिए राम ने, उसमें थारा के कसूर है? मेरे लेखे तो तू ए भाई सै उसका, अगर जो तू उसने गेल्या आई उसका, हैं? ना मौसी, रहण दे। कई बार भाई हो हैं जी, भी लत्ता कपड़ा सारा का दिया जा ब्याह शादी में बेटी। मेरा कोई हक कोनी मौसी इस पे। हाँ, हाँ, क्यों नहीं, तेरा पूरा हक सै। ना मौसी, मैं चली जाऊंगी। न्यू कह चली जाऊंगी। तन्ने तो मतलब अपना आप बना लिया मन, अक भई जाणा है तो जाणा ही है। के बात, तेरा जी कोनी लाग रहा बेटी? जी तो लाग ही रहा फिर भी। मन्ने चंपा भी न्यू डांट राखी है। मखा बेबे सारा काम कुम सा निमट जाएगा, मखा जिब जाइए। अर मखा ये दोनों बाहणां ने फिर छोड़ आवांगे। के फिर मौसी, एक रोटी पाणी खा लिया कर। रोटी पाणी तो खाऊं हूँ मौसी। बेरा नी, मन्ने तो इसी लागे मुरझाई मुरझाई सी, तो क्यां की टेंशन सी कर रही है तू भी। ना ना, बाबू की टेंशन सै, और क्यां की टेंशन होवे थी? ले बेबे, टेंशन तो बेटी तन्ने हमने भी है, आड़े बैठे हैं। तो वो बात सोचां हैं जी, तन्ने दिमाग जावे ही है। अक आज तो एक ब्याही है, कल तेरा भी हो जाएगा बेटी ब्याह, तो फिर भी उसने एकला रहणा, पर करें के? ठीक बात है मौसी, पाछे तो रहणा ही है फिर। हाँ, ठीक सै, तो जाओगी ना, तेरे बाबू ने मेरी हाथ जोड़ कर राम राम दे दिए। हाँ, हाँ, जमा। हैं? अर तेरे बाबू ने भी कह दिए, 5-7 दिन में छोड़ आवांगे हम फिर उन्हें। दे देना भी। हाँ, अर सुथरा ढाला रहिए बेटी, न्यू कहा करें, अक जिसके माँ ना होंदी ना, 70 जणी तो माँ बण जा करें, आंगली ठाण आली। सही। अर अपणा घर में अपणा पढ़ाई लिखाई करी, अपणा घर का काम करे, अर बेटी अपणा वही बात सै के धरया फालतू हांडण में अर के चक्करां में नी रहा करदे, क्या है कि मेरी सहेली सहेली का चक्कर आजकल इसा ही हुआ है। ठीक है मौसी, ठीक सै, बस लिकड़ जाएगी, फिर मैं जाऊंगी। ठीक सै, तो चल मैं, हाँ, आऊँ हूँ। अच्छा। मैं लत्ते ठा ल्याऊँ तेरे मौसा के धोण आले। और भी के रख्या सै, क्या आड़ा कुछ? हाँ, ये क्या करेगी इसका? के करूँ थी, धरूँ थी संभाल के ने। देख कितने दिन हो गए उरा पड़ी है। ठीक सै, बैठ जा 2 मिनट। न्यू कहूँ था। बोल। चलण की तैयारी कर लें आप भी, कई दिन हो गया। वो तो मन्ने बेरा है भई कई दिन हो गया आपां ने उरा आए ने। मेरा जी कोनी करे इबे जाण ने, तम चले जाओ कल्ले। ब्याह का रंग चाहे इतना होया करे, बहू आली घरां ब्याह हो लिया सुथरी ढाल, इब अपने चालण में फायदा सै, जाके अपना घर भी संभालां। ब्याह तो सुथरी ढाल हो लिया, फिर तन्ने जो सी बात है बेरा है नी, देख ले भाई का काम एक भी दिन कोनी रुक्या, भाभी ने कल्ली किस तरह छोड़ दूं मैं, घुट घुट के मरण लाग रही है वा। तो वो तो ड्यूटी पे गया है, उसने छोड़ के ना गया किते, और किते ब्याह करा लिया उसने। ब्याह की बात कोनी करदी मैं, ना तो वो बात करदा, ना भाभी गेला बोलदा, यो कौन सा मैटर होया? तेरी अर उसकी तो सही बणे है, तू बात कोनी कर सका उसके गेले? मैं तो फोन मिला लिया, उसने ठाया ना, फिर मैसेज छोड़ा उसके धोरे, उसका यो रिप्लाई करा, जी बिजी हूँ, फ्री हूँ तो अपने आप कर लूंगा। तो मेरे ख्याल से वो बॉर्डर के ऊपर सै, उसकी ड्यूटी आ रही है करड़ी जगह पे। कोई करड़ी जगह कोनी होंदी। न्यू के आदमी ने जमाए ने मारण ना हो रहे वे, न्यू तो बता दे, दो घड़ी तो टाइम मिलता होगा, जिसते आपकी लुगाई गेला बात कर ले, भाण गेला कर ले, माँ गेला कर ले, बाबू गेला कर ले। ओ, मैं के बताऊं, तो उसके धोरे जाऊं, उन्हें पूछूं, जिब के बताओ तो ताते बताऊं। ये मैं तो न्यू कही थी, भाई मैं तो आ जाऊंगा उड़े तेरे धोरे मिलण, न्यू ले नाट गया। मैसेज करे वो भी, फोन ना ठांदा। फिर तू न्यू बता नी, ना तेरे गेला बात करा, ना मेरे गेला, ना भाभी गेला। बात के है? इस बात का कोनी बेरा पटदा मन्ने तो। अर कोई आपकी लुगाई गेला के बात ही कोनी करे। ये धणी बीरा किसी बात हो जाया करे। अपना के बात हो जाए? न्यू बता स्याणी, कोई छोटी मोटी अपने घरां बात हो जाए, आपे भी 7-7 8-8 दिन कोनी बात करदे एक दूसरे ते। क्यों कोनी करदे? न्यू तो कोनी शुरू आले दिन लड़ाई होगी। हाँ, या तो सै। इब देख, रसोई में कासण धरे हुए खुड़के भी गए। उन धणी बीरा की बात सै आपस में, इब आप के बता सकां हाँ? धणी बीरा की बात है नी, तो कम से कम एक दूसरे ने समझणा चाहिए भई। देख, के के सपने कोनी होंदे, के कोनी सपने देखे भाभी ने भई ब्याह पाछे मैं न्यू करूंगी, इस तरह रहूंगी, यो ओढ़ूंगी, यो पहरूंगी, सबके अपने मन के चाह होवे। अर उसके गेले के बण रही आज, मन्ने बहुत दुख आवे। ना तो ब्याही, ना कुंवारी। ले ब्याही तो गई सै। के ब्याहण में ब्याही गई? पहले दिन उसने छोड़ के चला गया उड़ा ड्यूटी पे। के जरूरी था, 2-4 दिन की छुट्टी ले लेंदा। इब म्हारे तो देख खुल के बतलाया करां। वो तो म्हारे पूछे थी, भाई तन्ने पसंद नहीं हो, कोई और छोरी पसंद कर रखी हो तो बता दे। उसने उस टाइम भी मेरा कोई जिक्र कोनी करया, न्यू ले ना, घरआळां ने देख दिया ना, वो रिश्ता करूंगा मैं तो। और फिर देख, फोटो फाटो देखी, एक दो बार उसकी फोन पर आपस में बात भी हुई, न्यू ले कति देवी सै, मैं तो न्याल हो गया। चाहूँ था उसते बढ़िया हमसफर मिल गया मन्ने तो। फिर उसकी मर्जी तै ब्याह होया होगा, न्यू तो है कोनी धक्का तै कर दिया। या बात भी सही है। अर ले, मेरा तो के धक्का तै होया मेरा ब्याह, लेकिन मैं तो फिर भी तेरे के लिए राजी रहूं। मजाक करूं, ले, थोड़ा तने इतनी सूधी लुगाई मिल गई, जो ते इतनी बात आवे। ओहो, डांट ले बात ने। देख, मेरे गेले गेले तू भी उरा जम बन रहा है, तेरा घर क्यों नहीं संभाला जागे ना? अपना घर बोल, देख रंग पलट गया 1 मिनट में, है। तो तू ये के पलट जाए तो के बड़ी बात है? देख, मैंने कहूँ, चाल आपां चालां, जाके अपना घर संभालां दाऊं, अपने भी देख खेत का काम सै, मन्ने ड्यूटी पे जाणा हो सै, डांगर ढोर का सै, माँ बाबू दुखी हो रहे होंगे। देख श्याणा, बात थारी ठीक है, मैं न्यू कोनी कहंदी, जांदी कोनी, फिर थोड़ा तन्ने भी समझणा चाहिए। इब ना तो तेरा उरा रहे सरै, जाणा तो पड़ेगा घर ने। बिल्कुल। लेकिन तू जा, मन्ने थोड़ा दिन और रहण दे उरे, कम से कम न्यू तो बेरा पटा है बात के हो रही है, भाभी किस तरह रहोगी कल्ली? चल रे, तेरा माँ गेले किस तरह बोल बाबू रहा, तेरी माँ रही, अपने आप रह जाएंगे। ना मधु, मेरे गेला बोला नहीं, इसी किसे गेला कोनी बोला, अपना सुख दुख सारा मन्ने बता दे। ओ तो फोन पे बात हो सके ना बच्चा, फोन पे बात कर लियो स्याणी, जाके अपना घर संभाला, बता दे, डांगर ढोर सै, माँ बाप दुखी हो रहे हैं, वो तेरे दिमाग में नहीं बैठण रही बात। बेरा मन्ने, आया था माँ का फोन, आ जाओ घर ने। फिर मन्ने माँ का आगे भी न्यू कह्या, भी तेरा बेटा आ जाएगा, माँ मान गई, इब तम जिद ना पकड़ो। स्याणी, जे एकला जाऊंगा ना, बाबू एक लाठी धरेगा और एक ठाओगा और बड्डा बड मारेगा मेरे। कुछ ना कहवे, मेरी हो ली बात तब तक। वो तो माँ तो ही तेरी बात है, बाबू तो मेरी ही सै। माँ अर बाबू के न्यारे है, इब न्यू बता, तेरे गेला कोई बात कर ले तो मन्ने बेरा कोनी पटा उस बात का? हाँ, बेरा तो पटा है। फिर बस एक फिर तेरा दिमाग देख चुड़ैल बरगा, मेरा देख देवता बरगा दिमाग। वो हाल उड़े सै, उड़े उल्टा है, माँ का दिमाग सही है, बाबू का गरम है, बस या फर्क सै। बस बता दिया, इब चलदा बण। चलता बण? हाँ। ओ, मेरा घर है यो। बटेऊ सूं मैं आड़े का, चलता बण न्यू थोड़ी चल जाऊंगा, टिक्का कटवा के जाऊंगा, रुपये 1100 लूंगा। बटेऊ नी, एक दो दिन ही अच्छे लागे करे, जे ज्यादा दिन रहेगा नी, तो तन्ने नी, हाँ, धक्के मार के काढ देंगे। ओहो, मत धक्के मरवा दे तू, जा। कढवा दे गोली मेरे माँ का। हाँ, मैं क्यों गोली कढवाऊं? तू तो तंग ए कोनी करदा किसे ने, ठीक है। चलो ठीक सै, हंसी मजाक हो गई। चलो देख, एक हफ्ते का है ना तू, एक हफ्ते बस न्यू ना कहिए, थोड़े दिन और डट जाने दो, मैं समझा दूंगा माँ अर बाबू ने तो। ठीक है तो। ठीक है ना? एक हफ्ता तो छोड़, एक हफ्ता पाछा लेण आ जाइए। हाँ, लेण आ जाना, चालना है पाछा। भाई देखी, इनका फैसला हो तो जा, समझौता तो ठीक सै, जमीन तो बात कर ले, पसंद नहीं है तो वो बता देगा भाई। लेकिन न्यू बता, इसमें भाभी की बाबू, कितनी बार कही तेरे ते बीड़ी ना पिया कर। ओ तेरी का, आ गई के तू? ले। हाँ। बुझा दे उसने। बुझ गई तो ले बस। हाँ। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। रोटी पाणी खाई तने? रोटी भी खा ली। न्यू बता, मधु ठीक सै नू है? के ठीक सै बाबू? क्यों, के बात होगी? इतने कबाड़ करवा दिया उसने उड़े। के करवा दिया उसने? के बेरा किस छोरा का फोन आ रहा था, जीजा रूस के चला गया फिर। तेरी का। मन्ने नाटी तेरे ते ना कॉलेज में भेजे, ना फोन दुआवे इसने, तै नहीं माने। ये तो मन्ने नू थोड़ी कही थी, कॉलेज में तो सारे बालक पढ़े हैं, पढ़ने खातर भेजी थी। कॉलेज में भी इसके इसे चलत्तर थे। बेरा कोनी बेटी। ऊपर तो वो ढोडा दुआ दिया। जिब तो जो सै दाऊं जाया करदी, दाऊं पढ़या करदी, सारे काम ठीक थे। बाबू, मेरी बात सुन, वा इस घर में नहीं बड़नी चाहिए, रिश्ता नहीं होगा मेरा। बेटी, या दिखने लग रही है, और जब गांव में बेरा पटेगा इन छिछरां का, अक मधु ने यो करया है, तो तेरा रिश्ता के, पूरे बारणे लिकड़ने जोगे भी कोनी रहो आप। देख ले बाबू, जब उसने कोई छोड़न भी आ गया ना, राख नहीं लेगा। ठीक सै बेटी, कोनी राखां, बाकी मन्ने नू कोनी बेरा था, अक मधु नू नाक कटवाओगी मेरी। मन्ने तो है ना, अपने छोरे की ढाल पाली थी वा, और उसने अपना बेटा मान्या करदा मैं। फोन करया बाबू उसने जाए पाछे? ना। किते और चलदे होंगे उसके फोन, थारे धोरे क्यों करेगी? ठीक सै बेटी, चल एक काम कर, जा रसोई में चाय बना के ले आ मेरे खातिर। आंदी हो बाबू, मेरे पे चाय बनवाऊंगा। तो के करा बेटी, और कौन है अपने? पहले मधु थी, अब तू है। बनाऊं फिर। जा बना ले। इस छोरी ने तो खून खा लिया भाई। जो गाम में आ गई, उरे बेरा पटेगा। घर ते बाहर निकलने जोगे कोनी हम तो। देख मेरी किस्मत, कित ते कित ले जाण लाग रही है। ब्याह भी हो गया, फिर वे चाह, वे रह गई। देख मेरी फूटी किस्मत, आज पूरे घर में मेरे ते कोई भी बोल कर राजी कोनी। इसा मन्ने के कर दिया? भगवान, मन्ने न्यू बेरा तू किसे गेल गलत ना होण दे, पर ये मेरे गेल गलत क्यों होण लाग रहा है? कुछ ना कुछ तो गलती हो रही है मेरे ते। के तू मन्ने बता, अक तन्ने या गलती कर राखी, उस बात की सजा मिले। बिना बात सजा क्यों देण लाग रहा? बेरा कोनी के होगा आगे। भगवान, वो कहा करे, तू तो गलत काम की सजा दिया करे, पर मन्ने तो ऐसा कुछ गलत करया भी कोनी, फिर मेरे तो सजा किस बात की मिलण लाग रही है, वो तो बता दे मन्ने। सीओ साहब तो न्यू कह छुट्टी ले ले, तन्ने ब्याह में छुट्टी मिली कम, अर इब चल्या जा। घर नै जाण नै जी भी करे है, फिर जाऊं किस खातर? उस बेवफा खातर जो ब्याह तै पहला और किसे की थी, अर मेरे ती बात बताई भी नहीं। पाप करणिया नै सजा देण तै पहला नू बता दे हैं अक उसने के पाप करया है। अर मन्ने तो नू भी ना बेरा अक मन्ने करया के है। जब फौजियां नै छुट्टी मिले ना, वे राजी होया करें अक हमने छुट्टी मिल गई। घर नै हमारी नार बाट देखण लाग रही। मैं निर्भाग, मेरी कौन बाट देखे था? अर मेरी नार पहला तै किसी और की। मन्ने नू ना बेरा था अक इतनी धोखेबाज लुगाई मन्ने मिलेगी। बस तू मेरे तै नू बता दे, मेरी और कितनी परीक्षा लेगा? के चाहवै तू मेरे तै? मेरे गैल ऐसा क्यों करया तन्ने? पहला तो मेरी माँ दूर कर दी मेरे तै, अर इब यो काम हो गया मेरी गैल। ब्याह होंदे ए पति दूर चला गया। मेरा कसूर के है, के गलती है मेरी? के करूं स्याणा, मेरा तो जमा समझ में नहीं बात आ रही। अक छोरा फोन क्यों नहीं ठांदा, क्यां तै स्विच ऑफ राखै है, हैं? इब और कोई म्हारे धोरै नंबर नहीं, अक किसे का नंबर और होंदा तो उस पर मिला के देख लें। तो किमे बात और तो किमे उसने बताई कोनी, इब के करूं? मन्ने भी सोनू पर मिलवाया, छोरे तो मैं मिलाइए भाई, भाई का नंबर है, बोल्या बंद सै। दूसरे दिन मिलाया जी, वो बोले ठाया घंटी जा, बोले ठांदा कोनी। मधु पे मिलवान लाग रही मैं, एक आधा दिन जावे है, हैं, और कंधे वहां सुड़कान लाग जाए, न्यू बता म्हारा के कसूर है, हैं? मेरा तो ऐसा छोरा ब्याह, अब ना तो ब्याह और ना कुआरा, हैं? छोरा घर तै गायब, अर या आड़ै डला ही ल्या के ना छोड़ दी, बता के करूं? ये करूं तो के करूं मैं भी, बीच बिचाळै आ गया। दुख तो होवै ए सै, सबके फोन आवैं सै। विक्रम देख फौज में लाग रहा है, काल उनका फोन आ रहा छोरा का, उसकी माँ ने ही बात करी, उसका पापा ने ही बात करी। फिर म्हारा के ना करया करता स्याणा? बता। टेम लागदे एक साथ एक आधी बार तो दो दो बार कर लेता, पूछ लेता हाल चाल। इब उसने सारे मरे मान लिए। कम तै कम जावा था, अपने मन की भड़ास तो काढ देंदा, अक माँ या बात सै, बाबू या बात सै। किसे तै भी कुछ ना बताया, हड़बड़ी में साढ़े ठाया बैग, बदले लत्ते अर अपना लिकड़ गया घर तै। और आपां धोरै ना करो, ना करो, कम तै कम बहू धोरै तो कर ले बे। और? इब बहू पै के बीते भाई, ले चल उड़ै जा रहा सै फौज में, बात कर ले, इसका भी सिड़क हो जाए भाई, हाँ भाई, मेरे तै बात हो सै। या भी दुखी, हम भी दुखी, और वो दुखी ड्यूटी पे। मन्ने तो ऐसा लागे स्याणा, इस बहू का ए पाँ ठीक कोन्या पड़्या घर में। या ए माड़े कर्मां की है, अक मेरे बेटे ने भी ले बैठी। बात तो नू ही सै, ठीक कह सै ना, तो इसे इसे बालक आवैं सै, ना काम बणदे, वो काम भी बण जा है। और? बता। या तेरा किम्मे जिक्र कोनी करदी क्या है किम्मे? कुछ नहीं, मैं पूछूं जिब आंसू ढलकाण लाग जा है। खुल के बातें ना करती, नू कहे मैं के करूं, मन्ने के बेरा, मेरे तै के कुछ कह के गया है, मेरे कर्म फूट गए, फलाण है, धाकड़ है। हैं? अर काम भी सा न्यू सोचै अक जणू बैठी ए रह, उससे ना ज्यादा सोच है, हैं? जिसने जाम राख्या पेट पाड़ के, मन्ने सोच कोनी। किमें? घाल घाल के रोटी हम पकड़ावां इब तई, न्यू कोनी अक अपना पो ले, लेके ना खा ले। मेरे तो बस का ना स्याणा, इब सही बताऊं इतना। तो रोटी बना तो ले या। हाँ, बणांदे भी हाथ दुखैं हैं। ये बुढ़ी हो रही है, गाभरू सै, बता। भाई, बुढ़ा ठेरा आदमी हो तो सोचै भाई, ले कौन रोटी बणा भाई। न्यू दिखाणा चाहवै सै अक मन्ने सोच सै इस घर में उसकी, और किसे नै सोच कोनी। न्यू नी बेरा हम खाट के लाग लिए, हैं? जिन्हें जाम जण के ओड़ जोड़ करके ना, अर नौकरी लगवा दिया, ब्याह दिया, सारी जिम्मेवारी हमने अपनी करी, हैं? अर इब इनका टेम आ था जिम्मेवारी करण का, इब तो पहले ए हाथ धो गए, जिम्मेवारी के समझेंगे माँ बाप की। जी तो ले मैं ना अड़ गया था तेरे तै, मैं ले बहू नै घणे काम की ना कही, अपन समझा के राखी किसे ढाल। इब तो कई दिन हो गए इन बातां नै। मेरे बता। न्यू नहीं समझ में आंदी, अक टाइम पास होवे क्यूकर है इसका, काम भी इतना ना करती। हैं? अपना कदे उड़ै ही खड़ी होई, कदे उड़ै ही खड़ी होई, न्यू टाइम पास करया जा है। कुछ कह दियो ना, मैं तेरे ते डरती ना कहती, सही बताऊं। अरे किमे की बात तो मन में तो मेरा इतनी लोर सी उठा है, अगर जणो इसने कह सुन कर ना, और सही बताऊं, इसके घरां छुटवा दूं, मेरे किसे काम की कोन्या बहू। घरां भी कुकर पार पड़े है। फिर आड़े इसका बाबू तन्ने बेरा जिसा हालातां में सै। बाबू तो हालात में है, उसका फालतू हालात तो म्हारे खराब हो गए इसके ल्याए तै। हैं? तो इब कड़ै छोड़ां, किमे छोरा जवाब ले, जिब आप ही किमे आगे कदम ठावांगे। इब आप ही कुकर छोड़ आवां। उदन अमीन बाहर गया, मेरे तै न्यू कह के, माँ मन्ने काम सै बैंक में, और वो इनके दोनों के फोन एक जगह धरे थे, बतावै थी वा ए। और इस बहू वाला फोन ठा ले गया वो। और फेर न्यू कहा कि मेरे तै तो कुछ नहीं कही, उसने मेरा फोन दे गया और अपना ले गया। मन्ने ऐसा लागे है उस फोन में तो गड़बड़ ना है कुछ। उस छोरे ने किसी का फोन आ गया हो, सुन लिया हो, कुछ बात हो। यही बात ठीक है। कदे आऊं देखण किसी सादी भोली लागे, और वो बात तड़ा तड़ा कुछ पुआड़ा पाट रही हो, बेरा लागे बालक का। बात तो फिर तो न्यू ही पाओगी। ना न्यू बता, म्हारे बेटा का ब्याह का शौक कोनी था। उस फोन पर किमे फोन आ गया होगा या कोई मैसेज आ गया होगा आजकल है। पहले नाट्या करदा, न्यू कहंदा, "इब्बे नी, इब्बे नी लिए रिश्ता, इब्बे नी लिए।" वो रिश्ता होने के बाद तो एक दिन हांसिया में न्यू बोला, "ले तू अपने मन की पूरी करे ले, बता तू कद की तारीख सै, कढ़वा ले, मैं छुट्टी लेकर आ जाऊंगा, कर ले तू भी अपने अरमान पूरे।" मैं कहा, "शांति होई छोरा, कम तै कम हाथ भर ली।" जैसी कुछ बात होंदी, आ तो नाट जांदा, अक माँ मैं ब्याह नहीं करवांदा, या छोरे के मन में कुछ काला होंदा, आ तो आजकल के बालक तो करे ल्यावां हैं। भाभी, के बात, तबीयत ठीक है? ठीक है झुमका। फिर न्यू बैठा ते काम चाले, थोड़ी घणी देर अड़ोस पड़ोस में जाया कर। के करूं मैं, मेरे तो कुछ समझ में ना आता। मन्ने तो न्यू ही ना बेरा मेरे गैल हो के रहा है और क्यों हो रहा है। भाभी, सारी बातां ने समझां हम भी। हम तो न्यू सोचे जां, हमने कुछ उसते कहा ही कोनी, क्यों नाराज है वो? तू ही बता दे के बात है। मैं के बताऊं चंपा, मन्ने बेरा हो तो बताऊं ना मैं, तन्ने बेरा है मैं उस तरह रोज चार पांच बार फोन कर ल्यूं हूँ, कदे भी मेरा फोन ना उठावे और ना जवाब देता। तेरा के, वो तो म्हारा किसी का फोन कोनी ठा। मैसेज करी जाऊं हूँ, मैसेज का रिप्लाई करता ना। कुछ बात भी हुई है तो कम से कम उस बात ने बताओ तो कि या बात है, मैं इस बात पे नाराज हूँ। वो मुंह फुलाई बैठा है। इसी बात की तो टेंशन है ना, तो न्यू बेरा पट्टे क्यों नाराज है, के बात है, के कहानी है, बता दे तो सारी बातां का बेरा तो पट जाए। कोई फोन फान आया था तेरे कने, किसी छोरा छारा का? चंपा, किसी बात करे तू? के बेरा, तेरा फोन लेके बाहर गया था उस दिन, उस दिन पाछे ही वो नाराज होया। किसी का फोन ना आया है, आड़े धरा होगा इब भी फोन, बेशक चेक कर ले तू। अर चाहे बेशक कॉल डिटेल कढ़वा ले, मन्ने ना। भाभी, मैं न्यू कोनी कहंदी। तू तो चंपा, देख, नाराज हो। बात बता, जै इसी कुछ बात होती तो मैं तेरे भाई तै ब्याह क्यों करती? मैं उड़े नहीं कर लेती? फिर तन्ने देख्या हो मेरे भाई किसी तै बात करदा हो? वो तो बात है जो थारा बीच में नाराजगी होगी। हम तो क्या है का ना बेरा चंपा। देख, ब्याह तै पहले भी तेरे गेल बात करे करदा, और हाँ। देखण भी ले गए थे, जद भी हाँ कर दी, ये क्यों ना रुकया? के बेरा, के बात हुई है, किसने के कही है? और चंपा, इस बात का हल जब तक ना लिकड़े, जब तक वो खुद नहीं बता देगा कि बात के है, उससे कितनी बार पूछ ली, कुछ भी जवाब ना देता। सही कहा। और मैंने नू भी कही थी, घर आ जाओ छुट्टी लेके, ना घर आंदा। भाभी, न्यू तो काम कोनी चाले, उरे तू बैठी है। चंपा, एक बार तू बात करके देख ना। भाभी, तू के सोचे, मन्ने फोन ही कोनी करया? मैं रोज फोन करूं, मैसेज छोड़ूं, ना तो वो जवाब देवे। एक छोरी ब्याह करके आवे, कितने सपने लेके आया करे, अक मैं ब्याह पाछे नू करूंगी, उड़े जाऊंगी, नू करूंगी। पर देख, मेरे सारे सपने धरे के धरे रह गए। ब्याह तो अगले दिन ही मन्ने छोड़ के चला गया। भाभी, मैं सारी बात समझूं, क्यों मेरा के ब्याह कोनी होया, मेरे भी बहुत चाह थे, अर मालिक की दया तै सारे पूरे होए। तू भी घुट घुट के मरण लाग रही है, इस बात का सबने बेरा है। फिर के करां, इस बात ने भाई समझे तो कोनी। बेरा नी के हो गया उसके, किसे ने किमे करा दिया के, बात का बेरा ही ना पटे। तू घणी चिंता ना करे, देखी जाएगी, मालिक के भरोसे ही छोड़ां इब तो, जो सा होगा देखांगे। रविंद्र ने भी चोखा टेम ला दिया, न्यू कहा था मैं तोड़ा आ लूंगा मैं। आ जा, मौसम भी तो खराब सा हो रहा सै। एक आधी बूंद आव कदे अच्छी भारी भारी सारी ग्राम में। म्हारे घर का ही माहौल खराब हो रहा है, मौसम के इसी तिसी खराब का। कदी 24 घंटे ना मेरा दिमाग तो साची चाकी की ढाळ न्यू घूमता रहे, कदी थमता ए कोना दिन ना रात, इतनी टेंशन रहे है। मैं तो न्यू ना समझ में आंदी, छोरा का तो फोन ले आंदा ए कोनी, ना वो फोन ठांदा। अरे कम तै कम या बहू आ रही है, इनके घर तै तो फोन आणा चाहिए। या के पैंडा छुटवाणा चाहवैं थे के इसतै? मैं भी न्यू सोचूं थी स्याणा, अक इस बहू में कमी पाओगी। अब जो इसके बाप ने ब्याह करना है, दोबारा न्यू ना पूछी, मर रहा है कि जीवै है ना, 5-7 दिन में किसे ने भेजता चाचे ताऊआं में तो होंगे भाई, चाहे खुद आ जांदा जी, भाई ना है तो बाप के आंधे कोनी। वो फोन तक नहीं करता, वो छुटकारा ही चाहवै था इसतै, इसमें कमी पाओगी। किमे किमे तो सै रोला। राम राम बेटा। राम राम बेटा, राम राम। बैठ जा बेटा। और बेटा ठीक सै? हाँ जी। के वो थे, तू 4-5 दिन से फोन करा भाई, आज जाना जरूरी है। के कहवां थे बेटा, ओळे लाग रहे हैं घर में। रविंद्र ने के बेरा कोन्या? बेरा तो है जी, फिर आपने तो लगाए कोनी रखे ओळे। वो बस मम्मी ने दिमाग में भरम के बैठ रहे हैं। बेटा, न्यू बता। मेरा फोन ना ठांदा वो। तेरा एक दिन भी बात नहीं हुई तेरी भी? एक बार हुई थी, 1 मिनट की बात। मतलब जी, कोई बात कोनी इसी, आप चिंता ना करो, बस मेरा ड्यूटी वाली परेशानी है, न्यू कह लेते हैं। ड्यूटी तो पहले भी करया करता, के इब्बे नया लग गया है। बात तो कुछ मोटी पाओगी, बताना नहीं चाहता। वो न्यू सोचा है परेशान होंगे, उन्हें न्यू नहीं बेरा, बिना बेरा लाग्या घणे परेशान हो रहे हैं। ये वो लड़ाई एक छिड़ रही थी, उसमें भी भारत जीत लिया, ये उनकी लड़ाई भी ना हो रही पाकिस्तान की नहीं। ये बेरा कोनी के मन में है उसका, भाई मैं तो पहले सोची, भाई पाकिस्तान वाले आतंकवादी ने हमला कर दिया था पूरा पहलगाम में। और जी और इतनी कतरीना और एयर स्ट्राइक करी थी, उड़े बिजी थे भाई ये। ये वो जीत लिए, तिरंगा लहरा दिया, ये भी बेरा नी क्यों फोन पे बात नहीं जी करी। लड़ाई छिड़ रही थी ना, नींद और वो बात या है बेटा, या बहू जब तै आई थी ना, इसके माँ बाप का ना तो फोन आया सै, ना उन किसे ढाळ वो भी नहीं आए सै। अच्छा। नहीं तो कम तै कम भाण बेटी जो ब्याह हुआ सै, दूसरे दिन या पांचवें दिन तो सब ले जा उल्टी। माँ तो इसका सही नहीं बेटा, तन्ने भी बेरा है, भाई तो नहीं, बाप तो जीवै सै। उस दिन तो वा छोटी छोरी तन्नू न्यू बोली, अक मेरा बाबू ने तो ना मौसी गसी आ गई थी, मेरी बेबे बेरा करी थी, अक भाई बेटी घर तै जा। और इब वो इतना मतलब पक्का मन का हो गया, अक उसने फोन तो ही नहीं करके पूछ ली। तो गसी तो साची आ गई होगी, न्यू सोचा पैंडा छूट गया ढंग तै, बढ़िया। हाँ, इसी बात हुआ, नहीं इतना खर्चा को लगा ब्याह में। देखो जहाँ तक पड़ाके मारा, वो ठीक भी। बेटा, फिर न्यू बता, क्या, किस चीज की कमी तो थी? देख। हैं? छोरा लाग गया, लुग गया, 6 फुटा छोरा रहा, हैं? फिर इतना बढ़िया मकान बना रखा, म्हारे किस चीज की कमी थी? म्हारे बहू बढ़िया आ जांदी, हमने धन की जरूरत कोनी थी रविंद्र। कोई ना, आप चिंता ना करो, मैं सब मैं ठीक कर दूंगा। एक काम करूंगा। हम दोनों को वहाँ बेटा, इस बहू ने है ना, आप इसका बाबू धोरै मिला लिया। हाँ, जाए तब बुलाया तू हमने। जी बुलाए हो आप आड़े। मैं लेके जाऊँ? हाँ, ले जाओ, कोई दिक्कत कोई ना, के हो गया? तो बाबूजी आप चले जाते तो बढ़िया कोनी था? आप पे चले जाओ बेटा, आप ठीक सो। बेटा, हम तने जमाई नहीं, हम तने दूसरा बेटा मानां हां। बेटी दे के बेटा ले रख्या। म्हारी अड़ेड़ा से मैंने बता, तू नहीं काम आओगा रविंद्र, और कौन ना जी, कोई बात कोनी, उड़े फिटा लाऊंगा, न्यू को भी 4-5 दिन रहूंगा, और 4-5 दिन खातर छोड़ दियाऊंगा। हाँ, चाहे अभी ना खातर रहो। सारी बातां की खोज करके ले, ये बात सै के नहीं आसपास में भी। इसके बाबू के मन में को भी लिकड़ी है बात, ठाठ होगा ना, उसके भीतर में को आंड का ही है। वो तो सुधा माणस दिखा है कति। बेटा, शक्ल पर तो किसी का कुछ नहीं लिख्या है होंदा। वो तो आदमी का बोले बतलाए तै, धोरे बैठे तै बेरा लाग गया कौन किसा है। चलो कोई बात नहीं। हम तो इस न्यू सोच ले, हम तो अंधेरे में बैठे, हमने न्यू नहीं बेरा इसका बाबू किसा है और किसी या बनड़ी आएगी म्हारा। कोई बात नहीं, ठीक सै। ये देखो, खोट तो के कह सकां, हाँ, वो भी न्यू बाहर है, एक हाथ तो ताली बाजे भी कोनी। रविंद्र। क्यों खोट इसमें भी होगा। कारण मतलब के पड़ी दिखे सै, इस बहू ने घर में कदम धरे थे ना, ले, ये पछा माल मैं चाय बनवा दूं और उसकी तैयारी करवा दूं। हाँ, चलो, हाँ, करवा दे, जा। आज लेके जाऊं फिर, हैं? मधु, किसका आ रहा था फोन? उसी का ना माँ, थारे बेटे धोरै मिलाऊं थी, कोनी ठांदे। घंटी जावै हर। बिजी होगा बेटी, ड्यूटी पे होगा। ये रोते बिजी रह जाओ माँ। के बताऊं? कितने दिन हो गए गए ने, जबकि फोन मिलाऊं मैं, दिन में तो कोई 10 बार ही मिला लूं हूँ, एक बार भी जवाब ना देवे। बेरा नी इसी के गलती हो रही मेरे पे, मन्ने ना बेरा। करना चाहिए उसने, एक आधी बार तन्ने देखना चाहिए। अब भी घर के भी किस हाल में होंगे, कम से कम अपनी कंडीशन बता तो दे। जै इसे ढाल रहना था उसने, तो मेरे गैल ब्याह करना जरूरी था? वो तो बेटी उसके मन की वो जाणै अर तेरे मन की तू जाणै, हम तो कोई सा की नी जाणदे। हैं, चणा गेली घुण पिस रहा है, म्हारा तो घुण लाग गया बेटी यो। हैं? अब जिब नू बता, अगर उसे दिन ब्याह और उसे दिन चल्या गया, उसके बाद कुछ चिट्ठी ना पत्री ना कोई फोन पर बात होंदी। मैं न्यू कहूं थी मधु, मन्नै रविंद्र बुलाया बेटी तेरा नणदोइया, अर तू तेरे बाबू नै फेट आ, और सामान हो जाएगा तेरा भी। जी तो कोनी करता मेरा जाण का। क्यों? उनतै भी बात ना हुई है किमे। फिर बेटी उड़ै तेरा बाप सै, तेरी छोटी बेबे है, तेरे बाबू का भी फोन ना आया एक बार भी। कोई ना, बाबू भी बिजी हो रहा होगा किते। अर जब थम कहो हो जाण की, तो चली जाऊंगी मैं। देख, तेरा जी करे ना तो हफ्ता 10 दिन डट आइए, जै दिन तेरा जी करे, अर ना जी करे तो बेटी तू मिल फेट कर गेले आ जाइए। इब म्हारा तो फर्ज बणा ए है बेटी, न्यू कह देंगे अक अगले फेटाण नहीं ल्याए, मेरी या मजबूरी हो रही है, अक मैं न्यू देखूं अक अमीन आवै, कद सी लेके जावां, जोड़ा तई भेजूं, फिर के करूं बेटी? इसकी मर्जी आगे किसे की पार नहीं बसांदी। ठीक है माँ, चले जाएंगे। बेरा नी कि कौन सी। थमने फोन करया था उधर? करवाया था, मैं तो एक दिन पड़ोसियां के भी करवा के आई थी, मैं म्हारा ना ठांदा तो, उस दिन तो न्यू बोले स्विच ऑफ आवै है। बेरा ना माँ, के हो रहा है, क्यों हो रहा है, कुछ समझ में ना आ रहा। के बताऊं बेटी? ठीक हो गए हो सब। बेटी, हमने तो भगवान पे भरोसा है, यू ए बिगाड़निया अर यू ए संभारनिया। हम तो खुद ही उसमें बाट में बैठे हां, अक कद सी म्हारे भाग जागे, म्हारा छोरा फोन ठावे, छुट्टी आवे, दोनों मिलजुल के सुथरे ढाल रहो, तो करो, औरां के बहू बेटे रहे हैं, ये म्हारी भी ठंडी छाती हो जा। ठीक है माँ, मैं तैयारी। ठीक है बेटी, तू तैयारी कर ले, ठीक है। बता, बाप तो सही जा फोन नहीं करे, बेटी भी न्यू कह, मेरा जी ना करता जाण नै। तो समझ में नहीं बात आंदी। अब बात के है, कुछ गहरी बात पाओगे। देख ले बाबू, बेबे का इतनी फोन ना आया, याद ना आंदी के उसनै? ये ठीक सै, ना आण दे, रांद कटी, अपन के करना है? मन्नै तो नू लगा है, कदे कोई उसनै छोड़ण ना आ जा। कोई कोनी आवा, आवा ना तो ना जावा। उसकी हरकत देख के कदे आ जा। मधु, राम राम। राम राम। राम राम। आगे बैठे। कही थी ना। ठीक सै। बाय। चल, ठीक है। बैठो तुम, हैं? हाँ, के कहो, बोल। बाबू, मन्नै कही थी ना, या आ जाएगी। देख लिया ना, आगी उठा के। के करां तू बेटी? आए गई तो इबे बता मैं के करूं? तू किम्मे कर, मेरे पे ना होवे इसका इतना धंधा, मेरे पे ना टिकड़े कुएं इनके। अड़ै ना रहा गया इस पे ठीक ठाक। जो ठीक हो तो बेटी, वो राखे ले आ। तो बाबू मैं ना करूँ काम, चा चा बनाऊंगी मैं। ठीक सै, इब आगे है ना, तो चा तो बना दे। ठीक सै। हाँ। चा चा बनाऊंगी बस। ठीक सै, चढ़ा दे चा। मधु जी, चलो, आड़ै करे का कोई फायदा ना है। बेटा, जाओ तो बैठ जाओ ना, चाय बना के ले आओ है, चाय पियो। ना जी, आपने इतनी इज्जत दे दी, वह बहुत है। ना, ये बात है, चाय बनाओ छोरी। मधु। राम राम जी। राम राम। मधु। चल गई ठीक सै, कट गया रंग। तन्नू, ले गए बस इब तो। हाँ, ठीक सै, तू काम कर ली बाप ने। मधु, तेरे बाप ने अच्छा काम नहीं करा यो। जे घरां दुश्मन आ जा ना, उसकी भी इज्जत करया कर, और फिर भी तू तो उसकी बेटी है। जीजा, के बताऊं मैं थमने, मेरी तो किस्मत ही खराब है। छोटी सी थी जब माँ चल बसी, फिर ब्याह होया, उसके पाछे थमने बेरा ही है। अरे बाबू भी देख लिया, मेरा कोई ना है इस दुनिया में, अर ना मन्नै आज तक कोई समझ पाया है। अर इसी जिंदगी तै तो अच्छा है मैं मरे जाऊं, खत्म कर लूं खुद नै। मधु, इसे काम नहीं करया कर। अरे तू मरे गई, तू तो अपने आप तो रह जाओगी फिर। जीजा, या तो मेरे समझ में ना आ रही, अक मन्नै करया के है? अर जब मन्नै कुछ गलत ही नहीं करया, तो फिर मन्नै सजा किस बात की मिल रही है? एक बार गाड़ी रोकियो जीजा। मधु, बात सुन तो मेरी। मधु, पागल हो रही है। जीजा, छोड़ दे मन्ने, मैं जीना कोनी चाहती। मेरे तो किसी बात का समाधान हुआ है। कती पागल होगी। जब मैं जा, जे किमे सही हो जाता हो तो। तो मैं करूँ के? तू ये बता दे। सारे काम के वजह मेरे तो जीण की? कोई भी तो मेरा अपना कोनी इस दुनिया में। सारे सैं, तू चिंता ना कर, बात करांगे जिब समाधान होगा कुछ। जे मर के सब खत्म हो गया रे, सारे तेरे ऊपर आ जाएं। तो मैं जी के करूँ भी के की? जीना जरूरी है, ठीक है, मरना नहीं सै। लड़ के दिखा दुनिया में, एक जंग सै तेरी जिंदगी, इन्हें जीत के दिखा। बचपन तै लड़ती आई हूँ मैं, और लड़ने लाग रही हूँ। फिर और ये लड़ाई जब खत्म होगी, जब मैं इस दुनिया से चली जाऊंगी। हार मान लेगी फिर? जीतेगी तू? के जंग लड़ी, जब हार मान ली तो तन्ने सब में दिखा कि तू सही सै, खुद में साबित कर। समझ गई? चल घरे चल, के पागलपन करे है। हिम्मत नहीं हारा करदे, हिम्मत का राम हिमायती हो है। सारे काम सही हो जाएंगे, भगवान पर भरोसा रख कम से कम। चुपचाप घर चल, देख के मन बाबू। बैठ जा। के पागल सै, मरने चाल पड़ी छोटी सी बात पे। दुनिया बेरा कोन के के हो जाए इंसानां के लिए। ठीक है बे। माँ, भाभी गई तो है, फिर उसका जी कोन लागे, तावली उल्टी आ जाएगी। के करां मैं? इन्नू बता, आ जाएगी तो म्हारे पे भी दवाई जा है। आंख तो उसके बाप की मिच गई, हैं? अब कितने दिन ब्याह न हो गए, ना कदे फोन, ना आके ना ले गया। उदन तो न्यू कहते दौरा पड़ गया बेटी का म्हारा, और फेर इसा छक लिया, अब कति डाय ना ठाया। अरे कितने कालजा कोन पाटा उसका बाप का, ठीक सै, आड़े चाल गया, वो देख ली चाहे बेशक। बाबू और ना हो तो उसका बाप हो रहा है। यो के? भाभी तो आ गई। तो हम की गलत कहाँ थी बेटी? माँ, मैं कुर्सी ले ले बेटे, कुर्सी ले ले बेटा। हाँ जी। के बात है? छोड़ के ना बेटा। के बताऊं जी, उड़े गए, चाय पानी भी ना बूझी उन्होंने बात। हाँ? राजी खुशी तो बहुत दूर की बात है। देख लिया। देख, इतने गंदे आदमी हैं। मेरे तो छोरे की किस्मत पड़ के सोएगी। हैं? एक लाडला कोडला था मेरा, कौन से कई थे। हैं? इसी नंगड़ रिश्तेदारी हाथां लागी म्हारा। समझ में ना आई, के बात हुई है? आखिर में बाप था, सिर भी ना पुचकारा इसका। बेटा, मेरे समझ में आएगी। अक या थी ए कोनी राखण की, उसने तो धक्का दे दिया, अगले संभालेंगे आप। यो अपना गल में हाल घालना था, घाल दिया उनने। डटो जी, इसी बात ना है, हम भी मानस हैं, देखां दुनिया में। या सही है आपकी जगह पर। हैं? सही है। हाँ। तन्ने के बेरा बेटा, सही होंदी तो मेरा छोरा नू ना जांदा, आज तक फोन नहीं कर लिया। सही और तो बेटा, कौन को रिश्तेदारी में तै भी आवा रहा, इसका बाप भी आ जा रहा है, भतेरे रिश्ते नाते हो सैं, कोई तो चाल के आवा रहा है। इसका मुंह माथा फूक के और हाथ जोड़ लिया इसका। इसका बाप गंदा लागे मन्ने तो। बेटा, बाप गंदा कोन्या, ये भी गंदी है, पांव की दोनों बाहण है। इसे जाके इसे ऐसी औलाद होया करे। बता, के करण लिया था? तू एक धंधा ले आड़ा, इतना अमीर ना आंदा, फिर ले जाएंगे तना। तुम दकत किसके छोड़ के आऊं? अगले देखी राजी ना थे तो। दोनों बड़ मर होगी, या इसका बाप ने कोई रोटी और वो छोरा हमारा फोन ठाओ ने, ना मिलाओ ने, बेरा ने के हो रहा, के कोन्या। हाँ, इसमें कमी सै। मन्ने तो नहीं लग रहा है। सीधम सीधा कहूँ। सारी कमी भाभी में पाओगी। और डट जाएगी। ठीक है, हूँ तो ना तो भाई फोन ठावे, करके देखिया तने, मिला के देख ली। एक मिनट रुको जी, उसने यार बुलाना ही पड़ेगा, तब इस बात का समाधान होगा। हाँ, बुलाना, तेरा फोन ठावे वो। कदे भी मिल जा, आज मिल जा, न्यू कह दिए, देखो तेरी माँ मरण हो रही, बीमार हो रही है, वो कोनी आओ ने कमा। माँ। बता किसा यो कांड में घाल दिया म्हारा। कर दे काम। रुको, मैं फोन मिलाऊं। एक काम करियो जी, आप बात कर लियो जी, ठा ले तो फोन, और न्यू कह दियो, माँ क्या सुनना है। हाँ, मैं टाल करूँ बेटा। बुलाना पड़ेगा, झूठ बोल के हो। आवाज सुना दियो मन्ने भी, कान भी तरस गए। मन्ने तो इसा ढंग लागे है, मिलना ही मुश्किल लागे है। मिल जा तो ठांदा नहीं। आज के पहली बार का काम है, रोज का ही काम है। छह छह बार फोन मिलावां। घंटी जाओ जी। अच्छा। कोनी ठावे। हेलो, अमीन। हाँ। ठीक सो? हाँ, ठीक सो रिश्तेदार भाई, सुनाओ। हाँ, बढ़िया है। एक मिनट, बाबूजी बात करना चाहूँ आप तै, करियो। ले करा देता बड़े। हाँ, अमीन है। बाबू राम राम। अरे राम राम तो बेटा कही के जब मैं मर जाऊँ जी आओगा के? बाबू, क्या हो गया? क्या हो गया ये? बेटा तेरी माँ का हार्ट अटैक आ गया और मेडिकल में भर्ती करवा रखी सै। न्यू क्यूकर? और कई दिन हो तन्ने फोन ठाए ना, ना तन्ने मिलाया ना। तो बाबू ड्यूटी पर हूँ मैं सारे दिन। तो बेटा देख, ये तो आमीन आमीन करे सै। तू बेटा छुट्टी लेके आ जा, या बच जाई ना मरेगी या। बाबू, चिंता ना करे, मैं सवेरे आऊँ। सवेरा नहीं। हेलो। हेलो। सवेरे नहीं बे, चाल पड़। आजा, आजा। जी, एकदम तो छुट्टी ना मिले, सीओ साहब तै कहनी पड़ेगी। नौकरी बड्डी है के माँ तै? मैं मानू हूँ थारी बात, माँ बड्डी है नौकरी तै, लेकिन एकदम तो वो थोड़ी होगा। सीओ साहब ने कहूँ जाके तो वो छुट्टी करेंगे मेरी। तो ठीक सै, एक काम करिए, अठे कंधा देर में ना आइए। हाँ। बस। कोई जरूरी कोनी म्हारे घर में आण की। कोई ना। आओ भाई। चोखा। खा तो लिया, कम तै कम दिल नै न्यू तो शांति मिलगी। इतनी बात तो हुई। चिंता ना रही उसकी मेर तेरे न्यू कह, आज नहीं तो काल आ जाऊंगा। हाय माँ, क्यों बुझा ताजा करा लियो, घणे स्याणे सपटे है। तो एक काम कर तू, बोली बोली बात करे, जा तेरी भाभी ने संभाल, वा भी रोण लाग रही थी। संभालिया ही, के संभालूं उसने? वा के रोण लाग रही थी, उन्ने म्हारा पूरा कुणबा रुआ रख्या है। इब तो बेटा मेरा जमा पूरी जचगी। हाँ कि इसका पाँ इसा फिरया था, ये ढूंढ में मेरे तो घर का नाश होंदा आ गया। यो पाँ भी तेरा भाई ने फिरवाया था, मैं तो कोई रिश्ता लियो था ना। पहले देख आनी चाहिए थी, किसे तै पूछनी चाहिए थी, किसे एक सै। चल भाई ने तो बता दिया, गलती तो थारी भी है। अब आंख मीच का भरोसा कर लिया। भाई तो वो एक दिन का साथ था यो। तो बाद में उससे रिश्तेदार आदमी से बढ़िया रिश्ता करवाया होगा। भाई तो इब अपने घर ना मौज ले रहा है, बिरान माटी आड़ा मारी हो रही है, औलाद तो मेरी खूगी। देख कितना मन में कैसा छो मा जा, भाई के बारे में कुछ कोन्या। करके फोन तू धमका दे, देखा तो बस आओ जी, वो आपस में पाट जा, के बात सै, के राम कहानी है? माँ चुप हो जाओ बस, ना रो, आओगा जब देखांगे। हाँ, रो ना जी। चाय बनाऊं मैं। अमीन ना आ लेंदे, मैं इसको ना रखूं कोन्या। ये क्यों रो सै तू, बीपी लो हो जा, फिर बीमार पड़ेगी यार, डॉक्टर ले जानी पड़ी ठा के ना। रखो भी कौन जी, बह के ले जी। जब राखण जोगी ना होगी तो बेटा न्यू बता के करांगे इसका? ना के मेरा कमी अमीन में हो? ना मेरे बेटा में कमी कोन्या। तू कितने दिन तै देखण लाग रहा, तू के जानदा कोनी सुना। अरे छोरा ना जान दे, फिर समाधान कर लांगे। हाँ। और के करा था? पहले कदे करे अमीन नहीं सी बात। भाभी, तू तो रहण खातर गई थी कई दिना खातर। इस घर में भी कोई जगह कोनी चंपा मेरे खातर। किस सकता रहती मैं? क्या तै? तेरा के घर कोन था वो? न्यू बता, तन्ने के गलती कर राखी है? ना तो तन्ने ओड़ा राख दे कोई, ना मेरा भाई बोलदा तेरे गेले। चंपा, जब मन्ने बेरा इस बात का, तो सारे ना काम हो जा। मन्ने नुए तो कोनी बेरा, मेरे पै इसी के गलती हो रही है जिसकी इतनी बड़ी सजा मैं भुगतण लाग रही हूँ। एक बात बताऊं, तन्ने सारी बातां का बेरा है, तो हमने बेवकूफ बना रखे है। जो सी बात है नी, वा बता दे। ये तो हालात इसे हो रहे चंपा, मेरे धोरै कोई जवाब कोनी। मैं किमें बता ना सकती थमने, और बताऊं जब गी ना, जब मन्ने बेरा हो। मेरे के कई भाई थे, एक भाभी आनी थी, उसका भी सुख कोन मिल्या। बेटी, न्यू ना बतावे, उसका फांसी घल रही थी इसके बाप का, के बेरा क्या करती होगी, दिन में क्या छोड़ती होगी। और ये म्हारे कर्म फूट गए, अब तो मेरे बेटा का रिश्ता हो गया। मैं ना राखूं तन्ने, तड़का मेरा बेटा आ जाएगा, तन्ने चालती कर दूंगी, ज्यूकर ल्याए थे न्यू ए। एक मिनट नहीं राखूं। माँ, के बोलण लाग रही है तू? मैं ठीक बोलूं हूँ। गई थी, क्यों ना राखी तेरे बाप ने? तेरे में कुछ कमी होगी जाए तो ना राखी। माँ, उनने तो एक बार ब्याह करया था, उस पाछे पीछे मुड़ के ना देख्या उनने। अरे न्यू कह मेरे में कोई कमी नहीं है, अपना में कोई कमी काढ्या करे है। तो बखत गलत चल रहा माँ। तेरा कौन सा, इतना म्हारा चला दिया। हैं? एक माँ तै बेटा दूर कर दिया तन्ने, बाहण तै भाई दूर कर दिया। अर मेरे तै? तू तो और कर लेगी, तेरा क्या बिगड़ रहा है? सही कह माँ, इसका कोई शर्म कोनी देखिए, जमा बेशरम हो रही है, फुट्या करमां की। फोन में बड़ी रह 24 घंटे, के बेरा किसी यार तै बतलांदी होगी। काम धाम करना नहीं, कहूंगी तो सुनो काम लाग जाएगी। महारानी ने रोटी भी हम घाल के दें, हमारे बस की ना है। सिर्फ एक रात की बात रह रही है। जै इस गाम का भी मुंह देख लेण द्यूं तन्नै, तो याद रखेगी तू भी, समझ गई? माँ जा, क्यों माथा मारे इसके गेले? इसी होंदी ना, तो बाप छाती कै लांदा, अर मेरे गेले मुंह बण रही है। न्यू ना दूध काढ़ा है तन्नै, अर पाणी तक नहीं पूछा, मेरे बेटे ने सारी बता दी। या इज्जत करणा जाणा था मैं। अर जमाई का भी जीजा लागे था, 10 रुपया हाथ पै धरण जोगा कोनी, नांगड़ है। एक राखड़ा तक घर में घाल दिया। निर्भाग। तो फोन पर कहा था मैं आ जाऊंगा, आ गया। कोई ना जी, सब्र रखो, आओगा। बात इसी कह रखी उस ताईं, जो उसने माँ बाप चाहिएंगे और आपका परिवार चाहिएगा ना, तो जरूर आओगा। और जो इंसान आपका माँ बाप का परिवार का नहीं हो सकता, देश का क्या होगा फिर वो? बाबू, तन्नै लाग्या आ जाएगा? कोनी आओ, फिर झूठ बोल गया। ये फोन मेरा, फोन नहीं ठा होगा। यो रास्ता सै। मिला के देखूं। बेरा नी के हो रहा उसके, कोई बात का जवाब भी क्यों मिलाओ, बार बार क्यों तंग करे? फोन तो बंद हो उसका। हाँ, बता। तो आ गया। हाँ, मैं? भाई। बेटा, ठीक सै ना? माँ कड़े है? नमस्ते। माँ कड़े है? अड़े सै माँ, डट जा तू। अड़े सै माँ? हाँ। भाई, तन्नै जमा भी याद कोनी आ हमारी। फोन तो ठा ले कर कम से कम। चंपा, और बातां छोड़, फोन का मार गोली। क्यों? मन्नै नू बता दे, माँ कड़े है बस। हाँ भाई, इब तन्नै तेरी माँ दिख गई के? अर हम कोनी दिखदे के? यो तो म्हारे गल में सांप घाल दिया। तू ना तो फोन ठावे, ना तू फोन करे, के बात है भाई? अरे कम से कम फोन तो करना चाहिए। माँ बाप जीवैं सैं के मर गए, राजी सैं, खुशी सैं, ना सैं। माँ तो ठीक सै, तू चिंता ना कर, आड़े सै। फिर मन्नै तू न्यू बता, तेरे के हो रहा है, तेरे के रोग लग रहा है, जो घर के इतने पराये कर दिए तन्नै? माँ, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं। मेरे बाबू नू कह था, अस्पताल में ले जा राखी सै। ये ठीक क्या था? न्यू बिना तू आया था? एक मिनट, तन्नै सब की पूछ ली, तेरी घरआली की ना पूछी कुछ भी? ठीक सै, जीवै अक मर गई? बस, उसका मेरा का जिक्र ना करो। भाई, ब्याह के ल्या राखी इस घर में, आंदे तू चला गया, क्या मतलब है यो? अरे फिर बात क्या सै, नू तो बता दे। पूरी बात बताओ जी, मैं समाधान कर लांगा। क्यों तोड़ के राखी तन्नै वा? एक हाथ में लग रहा तू। किसका जिक्र ना कर, किसका जिक्र करांगे? किसके साथ रह गया? जब तन्नै राखणी नहीं थी, तो ब्याह क्यों करवाया तन्नै? चंपा, इब लेके गया था रविंद्र, उड़ै तो पेटा कोनी भरया स्याणा तेरा। रुक जा माँ, थमने बात बोलनी है ना? हाँ, पूछनी सै भाई। ले सुन ले तो। प्यार मेरे, के बात है? प्यार मेरे गेली और ब्याह किसी और गेली, ये अच्छी बात तो कोनी तेरी। और तू के सोचे है, घर बसा लूंगी मैं? घर कोनी बसाण दूं तेरा। डाण, माणस खाणी सै तू, मेरे छोरे नै खा के जागी, के बेरा कितने करे, कितने छोड़े हैं तन्नै। माँ, इतने कड़वे बोल ना बोले, अर मैं कोनी जानती यो कौन है। अर नू भी या रिकॉर्डिंग तो इनका फोन में है, मेरे फोन में थोड़ी है। के कहा है? या रिकॉर्डिंग मेरे फोन में? या रिकॉर्डिंग तेरे फोन में आई थी अननोन नंबर तै, अर उस्से दिन नंबर अर या रिकॉर्डिंग मन्नै मेरा फोन में गेर ली थी। कद आई थी? जिस दिन आपां सांटियां खेल के आए थे, उस दिन मैं गलती तेरा फोन ठा के ले गया था ना। भाभी, बोल इब, मेरा भाई झूठ बोल रहा है के? अर तू भी कह थी नी, मेरा फोन ले गया वो। हाँ, फोन तो लेके गए थे, पर मैं सच कहूँ, मैं इस रिकॉर्डिंग के बारे में कुछ ना जानती, और ना इसने। रहण दे, झूठ ना बोले, साची साची बता दे कौन आया। एक मिनट। सब की आंख्यां धूळ झोंक है। मामा, रुक बाजी। कसम तै मैं ना जानती। ये फोन पर वो आ रही आवाज सी बताओ है। ये छोरा पसंद कोनी था, म्हारा टाला कर दे रहा है। बता दे, म्हारा मुंह फूक दे रहा है। कौन है? और रुको, मैं तो ठीक कहूँ। ए, बात कर तो कर लो। फोन नंबर सेव है तेरे पास? हाँ सै। बात करवा। मिला, तेरे फोन ते मिला जी। ना ना जी, या गलती मैं ना करूं। फोन मिलाऊं, अर वो भी मेरा फोन तै। तेरा फोन ठा के ल्या, उसे ते मिलाऊंगा। ठा ले इब अपना फोन। इब क्यां तै शर्मावै सै तू? इतनी बड़ी बात थी, क्यों छुपाई तूने? बताई क्यों नहीं? तन्नै चीज बतानी चाहिए थी म्हारे तै। के करता माँ और? जिबे चले। मिलायो। ले नंबर, ये रहा नंबर ले। ले मैं करूंगा बात, बंधु। हेलो। हेलो। हाँ जी। कौन भाई साहब? राहुल बोलूं था जी। राहुल? हाँ जी। जी, आपने इस नंबर के ऊपर एक बार मैसेज भेज रखा है वॉइस का। मैसेज भेज रखा है? हाँ। क्या का नंबर पे ये मैसेज भेज रखा है जी? इसे नंबर पे कि मेरे गेल धोखा करया तन्नै, ब्याह करके खुश कोनी रहण दूं, तन्नै उजाड़ करूंगा। ब्याह और किसी के लिए कर लिया। ब्याह किसी और के लिए कर लिया। देखो भाई साहब, वो मैसेज मेरे तै ना गलती तै हो गया था, मैं भेजूं किसी और के धोरै था और वो आ गया आपके धोरै। जी, सच बोल रहे हो ना आप? हाँ, मैं सच बोलूं जी। और फिर मैंने एक मैसेज और छोड़ा था आपके पास में। हाँ। तो वो शायद आपने देखा कोनी होगा। और फिर मैंने यो नंबर ही ब्लॉक कर दिया था जी आपका। ये कॉल आई जब देखा मैंने तो। ठीक है जी। देखो। काट देंगे। बोल इब, बोल इब। अभी इतना क्यों चिल्लावे तो? इतनी छोटी सी बात। ना, मान ली गलतफहमी हो जा, और बात थी इसी कुछ, तो एक बार मेरे तै पूछ तो सके थे, या बात है मधु, ठीक है, गलत है? बिना बात मुंह सुझा के चले गए सब क्यां नै छोड़ छाड़ के। हाँ भाई, या बात तो ठीक है भाभी, हमने बार बार पूछी तेरे कनू, फिर तन्नै कोई जवाब कोनी दिया, कम से कम बता तो सके था। बेटा, किसी बात हो, परिवार में बात करनी चाहिए, जिबे बात का समाधान होया है। पूरे पड़ोस में के कहण लाग रहे हैं, हैं? अक ब्याह होंदे बहू नै छोड़ के चल्या गया, इनकी बणी कोनी, के बेरा के बात सै। एक छोटी सी बात पर तन्नै सारा का जीना मुश्किल कर दिया। बेटी, यू तेरा गुनहगार सै। माँ, कसर तो आपां नै भी कोनी छोड़ी। हाँ, हम भी हो गए। भाभी, हाथ जोड़ के माफी मांगू मैं। अर मधु, म्हारे गेल तो बेटी वो काम हो गया, अक खोद्या पहाड़ अर लिकड़ी चुइयां। मैं भी माफी मांगू बेटी, मन्नै जो तेरे तै बुरा भला कहा है ना, मन्नै हो सके तो माफ कर दिए। तू तेरी जगह ठीक थी, हम ही गलत थे, हमने न्यू सोचा। बेटा, माफी मांग ले, ले। आप ही कसूरवार हैं सारे। बेटी, हमनै माफ कर दे। मधु, देख, गलती इतनी बड्डी कर राखी है मन्नै, माफी मांगण जोगा कोनी। क्यों? मन्नै वो बात तेरे तै बूझ लेणी चाहिए थी। मैं बिना बूझे रूस के नै इस घर तै चल्या गया अर भीतर भीतर घुटे गया मैं। अकेले थम कोनी घुटे, सारा परिवार घुट्या है, मैं घुटी हूँ। इस चाकी में बेरा ना किसी किसी बात सुणी है लोगां की। मधु, तेरी गलती कोन्या, गलती मेरी है। मैं तन्नै बिना बताए न्यू सोच के चला गया अक इसनै मेरे तै धोखा दिया है। देख, हाथ जोड़ूं तेरे आगै, आगै तै जो अधिकार तेरे थे ना, तन्नै वे सारे मिलेंगे। बस। हाथ ना जोड़ो जी। हाँ भाभी। मन्नै माफ कर दे। कर दे भाई नै माफ, और हमनै भी माफ कर दे। और बेटा देख, चौधरी धोरै फोन करके कहवै, न्यू कह दे इसमें कोई गलती कोन्या। राम राम दोस्तों, सारे नै। राम राम। हमने देख ली, क्या हो एक छोटी सी बात, वो क्या करना है, कानां सुनी और आंखां देखी झूठी हो जाया करे। जिस ढाळ आज या होगी, एक छोटी सी बात थी, अगर जब हमने इस बात नै पूछ लिया, तो इस घर में इतना बड़ा बखेड़ा नहीं होना था। और मधु नै तो यो माफ कर दिया। हो सके है, अगर थम इसी गलती करोगे, तो थारी बहू के थमनै माफ ना करे। तो मेरे कहने का मतलब यो है, अगर घर में कोई बात हो जाए, तो उसनै क्लियर कर लो। उसनै क्लियर करो, सोच विचार के नै क्लियर करके, और फिर जो उस पर आगे कदम बढ़ाओ। बिल्कुल। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम।